अक मन्नै एक चांद फेट्या, आसमान में नी धरती पे देख्या। उसके चेहरे में एक अलग नूर था, जितना चांद वो धरती तै उतना ही वो मेरे तै दूर था। अर मजबूर था ना चाहते होड़ भी एक बंदा उसका दीदार करण नै। आशिकां की टोली उसके आगे पाछे घूमे थी। अर चाला तो जब पाट्या भाई साहब, जब उसके कान्नां की बाली बार बार उसके गालां नै चूमे थी। आंख्यां में काजल, चेहरे पर स्माइल, रंग की गोरी थी। बाकी थम समझदार हो, चांद का जिक्रा मन्नै न्यू करया था कि इतनी सुथरी छोरी थी, एक छोरी थी। मखा उस दिन थारे घर तै शहनाई आगी तो म्हारे घर तै रोण की आवाज आवे थी। जो रात थारे घर क्यां नै सुकून दे रही थी, वा रात म्हारे घर क्यां नै खाण ना आवे थी। अर समझावे थी मेरी चाची ताई बार बार मेरी माँ नै, अगर इसकै कुछ ना, यो तो सोवे है। फिर मेरी माँ बोली, जै यो सोवे तो फिर इसका बाबू इसनै बार बार देख के क्यां ती रोवे है? पर तन्नै के बेरा मेरी जान, जिसके ऊपर बीते वो ए जाणे तकलीफ के चीज होवे है। कदे तू म्हारी थी ए ना, तू तो गैरां की खास थी। टूट गई जो मन्नै तेरे ऊपर अर जो म्हारे घर क्यां नै मेरे ऊपर लाई आस थी। मेरी कही होड़ बात नै कदे सीरियस ली ए कोन्या। मेरी कही होड़ हर एक बात तेरे ती बकवास थी। अर धोला कफन ओढ़ के कौण सोया करे मेरी जान, जो म्हारे साल में पड़ी थी वा किसी और की नी, तेरे यार की लाश थी। अर मेरी जान, जब तू ब्याह का कार्ड देण आई तो देख सके थी, तेरे हाथ में ब्याह का कार्ड था, मेरे हाथ में सल्पास थी, मेरे हाथ में सल्पास थी। अक बोली, मन्नै बुलाया था मेरे ब्याह में, तू आया नी। नू तो बता दे कौन सी बेड़िया नै जकड़ लिया था। अक मेरे ब्याह की खबर सुणते तन्नै किसे गैर का हाथ पकड़ लिया था। मखा मैं आया था तेरे ब्याह में, तेरी दी होड़ कसमां नै रोक दिया। किसे का बसता घर नी उजाड़्या करते, या बात कह के बड्डे स्याणे माणसां नै टोक दिया। अर छोड़ दिया मन्नै हथियार हाथ में तै नीचे, उल्टे पायां घर कानी जाण लाग्या। कौन सी पटड़ी पर रेल आणी है, कौन सा कमरा खाली पावैगा, मन ती दिमाग में नू ख्याल आण लाग्या। अर मैं बताण लाग्या आप बीती, पर किसे नै नी सुणी। तू भी औरां की तरियां लिकड़ी मेरी जान, तन्नै भी अमीर प्यारे लाग्गे, गरीब की मोहब्बत नी चुणी। जुकर सामण में राम बरस्या करे, उस दिन मेरी आंख्यां तै आंसू नू बरसे थे। अर तेरे ब्याह आली रात तू एकली कोन्या थी मेरी जान, बहुत से शख्स थे जो लास्ट बार मेरा चेहरा देखण नै तरसे थे, मेरा चेहरा देखण नै तरसे थे। बोली, तू मेरे पै पहले की जुहक ना जमान्ता। मखा बेरा नी के बात है यार, तेरे में पहले आला अपनापन नजर नी आंता। बोली, तू मन्नै फोन कर करके दुखी कर दिया करता, इब तू भूल के भी फोन नी मिलाता। मखा तन्नै नाटी थी मेरी जान, अर तन्नै बेरा तेरे यार नै थूक के चाटणा नी आंता। बोली, माँ बाबू की इज्जत ती ब्याह करणा पड़ गया, ना मेरा ख्याल डोली का नी, मेरा ख्याल अर्थी का था। मखा आग मेरे भीतर में ही भतेरी लगी थी, पर तेरा ब्याह हुआ था जो महीना सर्दी का था। अर फेर या तेरी स्माइल बताण लाग रही मेरी जान, ब्याह मजबूरी का नी, मन मर्जी का था। वा या मेरी पुराणी शायरी है, वा जुकर वा छोरा मर ले है, जिस दिन फेरे हों तो उसे दिन मर ले, फिर वा आ जा बेचारी तै पूछै है। अक मैं एक बंद कमरे में रहा करता, थोड़े दिनां पाछै वा उल्टी आई, थोड़ी वार वा बैठी मेरे धोरै, फेर उसनै आप बीती बताई। बोली, रोज रात नै दारू पी के डांगरां की ढाळ पीटै है, कोई मदद ती भी नी आंता केडी, या छोरी रुक्के मार मार चीखै है। आँख खोलूं तो वो ए दर्द भरया मंजर है मेरी आंख्यां आगै, आँख बंद करूं तो तेरा ए चेहरा दिखै है। मखा जब सब कुछ होए लिया, इब क्यूं खामखा बात नै बढ़ावै है? चौड़े होके चालैं तेरा बाबू अर तेरा भाई, क्यूं उनकी नाड़ बड़ी पंचायत में चुकावै है? मन्नै इसा क्यूं लागै तू अपणी मनमर्जी नै मजबूरी बतावै? प्यार था तो पहला ही जता सकै थी, मन्नै समझाण की बजाय अपणे घर क्यां नै भी समझा सकै थी। इतने में मेरी माँ आई, बोली, बेटी किस गेल्या बात करण लाग रही है? बोली, आपके बेटे गेल्या। बोली, मरे होड़ कद तै बात करण लागे, तन्नै दिख्या नी उसकी फोटू बाहर? जित वा उड़ै बैठी थी, फिर उसतै उड़ै बैठती ना उसकी आत्मा डरै थी। अर जिस दिन उसका ब्याह है, मैं तो उसे दिन मर लिया था। मेरी रूह उसके इंतजार में थी, उस दिन उस गेल वा बात करे थी, वा बात करे थी। मखा बेमौसम का बादल मेरे ऊपर एकदम बरस गया। जो शख्स मेरी शक्ल देख कर राजी था, वो शख्स मेरे तै बात करण नै तरस गया। अर और दिनां नै छोड़ के आज के दिन मेरे गेल कुछ अलग घटना हुई थी। मेरी माँ बार बार मेरे मुंह कानी देखे थी, सुबक सुबक रोवे थी। जाग गी वा मेरी जान तै प्यारी बाण, जो चैन भरी नींद सोवे थी। उन्नै उठते रुक्का मारया भाई, यार मन्नै उठण की कोशिश भतेरी करी, पर शरीर में जान नी पाई। आई मेरै याद अक मेरा बाबू कित सै, मन्नै देख्या मेरा बाबू कूण में बैठे, उसनै रो रो के बुरा हाल कर लिया। बाहर तै मेरे यार दोस्त भी रोंते होड़ आए, उन्नै आंते मैं कोली में भर लिया। बाई मंगा ली, पूली मंगा ली, मन्नै लाग्या किसे जनाजा तैयार कर लिया। यार कुछ पल बीते थे, मेरे चाचे ताऊ के बाळकां नै ठा के मैं ए कंधे पै धर लिया। गाम राम कट्ठा हो गया, सब शमशाना कानी चाल पड़े। उड़ै वै भी कुछ पल रहे, उननै भी राम का नाम लिया, अर उल्टा गाम कानी मुंह कर लिया। अर मेरे चारों तरफ आग लाग रही, मेरे शरीर कै जब भी असर नी हुआ। मन्नै जब बेरा लाग्या कलोई आले, तू मर लिया, अक तू मर लिया। एक और है लास्ट, जुकर छोरी नू नी कह दिया, मैं तेरा दिल राखण की तेरे तै बात तो कर लूंगी, पर ब्याह ती तो परफेक्ट नी, फिर उसमें तो, हाँ तो, अक मखा हम उसनै प्यार देते रहे, पर उसनै कुछ और चाहिए था। मन्नै उसकी गेल क्यूँ आंख चार करी, मैं पहले आळा सही ए था। पर समझणा हमनै चाहिए था, वा तो बार-बार समझाण लाग री थी। जिंदगी तो हम खराब करां थे उसके पाछै, वा तो अपणा फ्यूचर बणाण लाग री थी। किसे चीज पै विश्वास नहीं होता, कोई साचा लगता फैक्ट नहीं। अर पायां तळे की धरती जब लिकड़ी, बोली, मैं तेरा दिल राखण तेरे तै बात कर सकूं, पर तू ब्याह दी मेरे ती परफेक्ट नहीं। छोरा कह, माँ टेंशन ना लियो, तेरी सारी मन की पूरी कर द्यांगे। जुकर लोग तूड़े तै घर ना भरया करैं ना, तेरी कसम एक दिन रुपया तै भर द्यांगे। अर जो तू म्हारी गेल करण लाग री है, जो कल नै कोए तेरी गेल करेगा, फेर तेरे ऊपर के बीतेगी? अर मेरे पै लिख के ले ले मेरी जान, मैं तन्नै परफेक्ट होकर रिजेक्ट मारूंगा ना, कुत्ते की ढाळ चीखेगी, कुत्ते की ढाळ चीखेगी।